उम्मे सलमा रज़ी अल्लाह ताला अन्हा बयान करान दपा अन्हा कानत इंद रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वल मैमूना दपा ब तो बे मैमूना रज़ी अल्लाह ताला अन्हा अस दोनों रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निश फबैनमा नहनु इंद अक़बला इब्नु उम्मी मक्तूम दपा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तशरीफ थीत दपा अथ मज आव इब्न मक्तूम आव और यह इब्न उम्मी मक्तूम पता यह आम सहाबी यह आजान दिवान यह मुअज्जिन त मगर अमिस अचन लाइट कहीं सूरह अबसस मज तज़किर बूजमुत बहरहाल अथ मज यह दपान ये हसा अस निश वोत वज़ालिका बादा मा उमिरना बिल हिजाब दपान उम्मे सलमा दपान रज़ी अल्लाह ताला अन्हा दपान यह सह वक्त अम सात पर्दुक हुकुम अस पे वोथमुत कि पर्द करियो सा दपान ये हसा अस निश आव फ़क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो अस इहतजाब मिनहु अमिस निश करियो सा पर्द सहाबी कुस उम्मे मक्तूम रज़ी अल्लाह बे सहाबी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यमसी खतर कुरान मजीदस मज वही गई नाज़िल कुरान मजीदस मज सूरुक तज़किर सूरह अबसस अंदर युथ फजीलत वोल सहाबी मगर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अज़वाज मुतहरातन तमन अज़वाज मुतहरा यमन अल्लाह ताला फरमान बुश तमन राजी फरमान अमिस निश करियो सा क्या पर्द यह करियो तुम इमेजिन सहाबी सहाबी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह ताला अमिस राज गुमुत कुरानस मज अमि खतर वही आमत और अज़वाज मुतहरात यम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह ताला चुन अमि खतर अमन वनान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तुम अमिस निश क्या पर्द दपान फ़कुल तो दपान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो मे अमिस निश करियो पर्द आमास निश दपान उम्मे सलमा मे वोन या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुवल आमा ला युबसिरूना वला यारिफूना पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सानि सरताज ते ना पता यह आमा यह कत हेकि वुचित ना हेकि पहचानित अम पर फरमान अमिस रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दपान रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो अफ अम यवानि अंतुमा अलस्तुमा वन जुमल तुत अत इंसान तर्जम करनस खोचान अत हे इंसान तर्जम कर अत ग तर्जमस पे क्या तुम दुन छुना गाश कहें अफ अम यवानि अंतुमा लस्तुमा तुम जुना हेकान वुचित तुम लाइट और सहाबी रसूल ये अज़वाज मुतहरा रसूलुल्लाह अमो वन लॉजिकली दोक या रसूल यह आम यह कत हे वुचित रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो अमन अमिस यह आम अमिस लाइट कहें मगर तुम लाइट तुम अमिस निश क्या करुन पर्द करुन इमाम तिरमिज़ी रहमतुल्लाह अलैह फरमान अत किस हवाशस अंदर अत शरहस मज फरमान दपान मामल हिवुई चाहे जन मर्दस वुच या मर्द जन वुच दपान मामल कुन दपान हदीस तल तुर सोद फिक्र दपान पत करो इब्तिदा गस अपरी चाहे लड़की वुच लड़कस या लड़की वुच लड़कस दपान दोनवनी खतर वह हुकुम क्या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो अमन तुम करियो अमिस निश क्या पर्द मुअज़्ज़ज़ मुकर्रम सामीन हज़रात अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि ताला वबरकातुहू तमाम हम्द सना तमहीद तारीफ़ थज़र बजर शुबान ज़ात ज़ुल जलाल हज़रत अल्लाह जल्ल शानुहु जल्ल जलालुहु युसम कायनात खालिक मालिक कायनात किस निज़ाम चलावनस मज ना कह मशीर तमिस ना कह वज़ीर इज़्ज़त दिन वोल बीमारन शिफा दिन वोल हज़रत अल्लाह जल्ल शानुहु हम्द सना पत दरूद सलाम डल पैगम्बर आखिर ज़मान सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे यम सन कामिल रहबर तो रहनुमा हम्द सना तो दरूद सलाम पत पतमें यम त्रे जुमा मे दिजे तथ मज वन कि अरबच माशरच यम कत बुराई मज मुबतला अख बड़ बुराई अमन मज कि यम खवातीन सत कर जुल्म और खवातीन तबक यह ज़्यादा मजलूमाना तबक और सम करान यतीमन सम करान जुल्म सितम यह बुराई अमन अंदर और ब्या बुराई अमन अंदर कि यम लक्च कोर यम यम जिंदे दफन करान और ब्या बुराई अमन अंदर पतम जुमास मज वजाहत गई सह गई कि मजहब किस सतहस पे गुमराही कि पतलन ब्रोह कन नमान और ब्या बुराई अमन बड़ बुराई अमन मज लिबास बुराई कि यम ब्रहना पकान और अल्लाह ताला फरमान इनकान मिन कबल लफ़ी ज़लाल मुबीन पैगम्बर करीम सल्लल्लाहु सूझ मे तुह कुन मगर तुम अम ब्रोह तुम वाजिया गुमराही अंदर यानी अल्लाह ताला वन पाने कि यह कस गुमराही और यम सात वुचान लिबासुक ताल्लुक लिबासस ज मकसद अख मकसद लिबासुक कि सतर पोशी गस इंसानस यह लिबासुक अख मकसद ब्या मकसद लिबासुक कि इंसानस इंसान
موسمی اثراتو نش گوٚژھ یہِ بچُن. مثلاً اگرے گرم ووت تہٕ یہِ لاگہِ سرد پلو اور اگرے سردی وٲژ تہٕ یہِ لاگہِ گرم پلو تاکہِ أمۍ سُنٛد جسم روزِ محفوٗظ. علماء کرام لیکھان دپان لِباسس ہسا چھِ یِمے زٕ مقصد آسان. مگر عربٕکۍ یُس معاشرٕ اوس اَتھ منٛز چھِ أسۍ وٕچھان اَتھ منٛز ٲسۍ یِم گۄڈنیُک مقصد یُس چھُ یہِ اوس فوت اَتہِ گوٚمُت. اَتھ ٲس نہٕ کٕہٕنۍ اہمیت یعنی پَنُن جسم چھُپاوُن اَتھ نِش ٲس نہٕ یِمن نِش کانٛہہ اہمیتٕے. یِم کیٛاہ ٲسۍ کران یِم ٲسۍ برہنہ کران خانہ کعبس طواف ننگے ٲسۍ یِم خانہ کعبس طواف کران. اَتھ منٛز ٲسۍ نہٕ مردٕے یٲتۍ کینٛہہ بلکہِ خواتیٖن تہِ آسہٕ یہِ کٲم ٲسۍ خواتیٖن تہِ کران. یہِ تِم بے حیٲیی مرد ٲسۍ کران یۄس بے شرمی مرد ٲسۍ کران خواتیٖن تہِ عربٕچ تہِ آسہٕ اَتھ منٛز آسان پیش پیش یِم بُرٲے آسہٕ یِمن منٛز تہِ آسان. علماء کرام لیکھان دپان اصل کیٛازِ ٲسۍ یِم کران اور یُس یہِ بُرٲیی چھِ یۄس یہِ ننگے خانہ کعبس طواف کرُن دپان یِم ہسا ٲسۍ یہِ مذہب کِس ناوس پٮ۪ٹھ کران. یعنی یِم ٲسۍ سونچان کہِ مذہبی طور پر چھِ واریاہ اصل نیک کٲم نیک کامہِ ہِنٛدِس بُنیادس پٮ۪ٹھ ہسا ٲسۍ یِم ننگے کران خانہ کعبس طواف. دپان یہِ خانہ کعبس کیٛازِ ٲسۍ یِم طواف کران دپان اصل ہسا اوس گژھان کٲم ییٚلہِ بیروٗنی کانٛہہ اوس یِوان بیٚیہِ مُلکُک اوس کانٛہہ یِوان خانہ کعبس طواف کرنہٕ خٲطرٕ دپان یِم عربٕکۍ ٲسۍ أمِس ونان یِم قُریش یِم عربٕکۍ اتہِ مُجاوِر ٲسۍ یِم ٲسۍ أمِس یِمن ونان کہِ تۄہہِ ہسا چھُو خانہ کعبُک طواف کرُن مگر سانٮ۪ن پلون منٛز. یِم عربٕکۍ نسلن عربی چھِ خانہ کعبس متوٲلۍ چھِ أہنٛدٮ۪نٕے پلون منٛز چھُو تۄہہِ خانہ کعبس طواف کرُن. دپان ییٚلہِ حج کِس موقعس پٮ۪ٹھ ٲسۍ واریاہ لُکھ یِوان بیروٗنی مُلکہٕ پٮ۪ٹھٕ أہنٛدۍ پلو ٲسۍ گژھان ختم یِم ٲسۍ نہٕ پلو پوشان وارٕ وارٕ ٲسۍ یِم پتہٕ کران کٲم ییٚلہِ نہٕ پلو ٲسۍ پتہٕ پوشان کِہیٖنۍ پتہٕ ییٚلہِ یِم ٲسۍ کران پتہٕ ننگے خانہ کعبس طواف. اللہ تعالیٰ چھُ فرمان یی و اِن کانوا من قبل لفی ضلال مبین تُہۍ ہسا چھِ واضح گُمرٲہی انٛدر ہسا ٲسۍ عربُک معاشرٕ کہِ پیغمبر کریم صلی اللہ علیہ وسلم 20 صد برونٛہہ. تہٕ قرآنِ مجیٖد چھِ بیان کران قرآنن ووٚن نہٕ خٲلی لِباسُک گۄڈنٮ۪تھ کینٛہہ بلکہِ قرآنن کوٚر ابتدا چشمو سۭتۍ. قرآن یُس بیان چھُ کران دپان پردٕ کٔرِو سا تُہۍ گۄڈنٮ۪تھ أچھن پننٮ۪ن أتی کر سا ژٕ ابتدا. قرآن چھُنہٕ ڈایریکٹ لِباس ونان کینٛہہ قرآن چھُ ونان أچھ. سورہ نوٗرس منٛز یۄس مےٚ آیت بینات اکھ کٔر مےٚ 31مہِ آیت تۄہہِ برونٛٹھ کَنۍ تِلاوت بیٚیہِ کٔر مےٚ 32مہِ آیتہِ ہُنٛد اکھ حصہٕ بیان. اتھ منٛز چھُ خطاب گژھان موٗمِن مردن تہٕ موٗمِن خواتیٖنن. اللہ تعالیٰ چھُ کران ابتدا امچی کہِ یہِ لِباس یُس چھُ اتھ تعلق ہسا چھُ گۄڈنٮ۪تھٕے اتھ أچھن سۭتۍ أچھن کٔرِو سا پردٕ. قرآنِ مجیٖد چھُ بیان کران سورہ نوٗرس انٛدر اللہ تعالیٰ فرمان 31مہِ آیتہِ بیناتس انٛدر 30مہِ آیتہِ منٛز اللہ تعالیٰ فرمان قل للمؤمنین یغضوا من ابصارہم یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم تُہۍ ؤنِو حظ موٗمِن مردن ؤنِو تُہۍ پننہِ یِم نظرٕ چھِو یِمن ہٕنٛز ٲسِو حفاظت کران یِم نظرٕ ٲسِو بۄن کُن تھاوان وَیَحفَظُونَ فُروٗجَہُم بیٚیہِ ٲسۍزیو پننٮ۪ن شرمگاہن ہٕنٛز حفاظت کران ذالِکَ اَزکا لَکُم اگرے تُہۍ یہِ طریٖقہٕ کٔرِو اختیار یہِ چھُ پٲکیٖزگی ہُنٛد اکھ طریٖقہٕ. اِنَّ اللّٰہِ خبیٖرٌ بِما یَصنعوٗن اللہ تعالیٰ چھُ باخبر یہِ یِم کران چھِ. وَقُل لِلمُؤمِناتِ امہِ پوٚتُس چھُ خطاب گژھان موٗمِن خواتیٖنن یغضضن من ابصارہن یِمن فرمٲیِو حظ پننہِ چشمن ہٕنٛز حفاظت ٲسۍزیو کران خواتیٖنن تہِ پننہِ نظرٕ ٲسۍزیو تھاوان بۄن کُن وَیَحفَظنَ فُروٗجَہُم اور بیٚیہِ ٲسۍزیو پننٮ۪ن شرمگاہن ہٕنٛز کران حفاظت. اور مُفَسِریٖن کِرام لیکھان دپان یہِ چھُ قرآنِ مجیٖدس انٛدر چھِ واریاہ کینٛہہ موقعہٕ آسان دپان یہِ چھُ تِمو موقعو منٛز چھُ اکھ موقعہٕ یہِ تہِ کہِ ییٚتٮ۪ن خطاب چھُ گژھان مردن تہِ تہٕ زنٮ۪ن تہِ. یعنی ییٚمہِ ساتہٕ أسۍ وٕچھان چھِ قرآنِ مجیٖدس منٛز چھُ عام طور پر اللہ تعالیٰ کران اجمٲلی حُکم بیان خطاب چھُ آسان مردن تِہنٛدِ ذٔریعہٕ چھُ آسان خواتیٖنن تہِ خطاب. مگر کینٛہہ موقعہٕ چھِ تِم آسان ییٚتٮ۪ن اللہ تعالیٰ چھُ کران دۄنوٕنی طٲیفن دۄنوٕنی یِمن طٲیفن چھُ کران خطاب اور اکھ موقعہٕ چھُ سورہ نوٗرس انٛدر تہِ ییٚتٮ۪ن اللہ تعالیٰ چھُ کران مردن تہِ خطاب اور خواتیٖنن تہِ چھُ یِوان خطاب کران دپان امِچ امِچ حسٲسیت ہسا چھِ تران امہِ تل اسہِ فِکرِ کہِ اللہ تعالیٰ چھُ یہِ یوٗتاہ ناپسنٛد یہِ نِکاح غٲر محرمس کُن تراوٕنۍ کہِ اللہ تعالیٰ چھُ کران خطاب مردن تہِ تہٕ زنٮ۪ن تہِ کہِ یہِ عربُک یُس یہِ معاشرٕ اوس یِم ہسا ٲسۍ اتھ منٛز گرفتار گٔمٕتۍ مُسلمانن چھُ یِوان وننہٕ کہِ گۄڈنٮ۪تھ کٔرِو سا تُہۍ پننٮ۪ن چشمن ہٕنٛز حفاظت پننٮ۪ن نظرن ہٕنٛز کٔرِو سا حفاظت. دپان کینٛہہ موقعہٕ چھِ تِمو منٛز اکھ موقعہٕ چھُ یہِ تہِ تہٕ قرآنِ مجیٖد چھُ اللہ تعالیٰ فرمان کہِ پننٮ۪ن نظرن ہٕنٛز کٔرِو سا تُہۍ حفاظت. اللہ تعالیٰ ہن چھِ دِژمٕژ اِنسانس بے شُمار نعمژٕ اگر اِنسان یِم نعمژٕ شُمار کرِ سُہ ہیٚکہِ نہٕ شُمار یِم کٔرِتھ کِہیٖنۍ. اللہ تعالیٰ چھُ فرمان وَإِن تُعُدُّوا نِعمَتَ اللہِ لا تُحصُوہا اگرے سُہ تُہۍ یژھِو اللہ تعالیٰ سٕنٛز یِم نعمژٕ کٔرِو تُہۍ شُمار یِم ہیٚکِو نہٕ تُہۍ کٔرِتھ بلکہِ سمندرن ہٕنٛز آب یُس چھُ یہِ بنہِ میٖل کُلۍ یِم چھِ یِم بنن قلم پتہٕ ؤنِو تُہۍ أسۍ ہسا کرو اللہ تعالیٰ سٕنٛدۍ تعریٖف بیان اللہ تعالیٰ سٕنٛز نعمژن ہُنٛد شُمار ہیٚکو یِم کُلۍ ہسا گژھن ختم سمندرن نِش میٖل ہسا گژھِ ختم مگر تُہۍ ہیٚکِو نہٕ یہِ شُمار کٔرِتھ بے شُمار نعمژٕ یعنی اِنسانس چھُنہٕ آسان منٛزٕ اِدراک تہِ یِمن نعمژن ہُنٛد کِہیٖنۍ یِم نعمژٕ اللہ تعالیٰ ہن أمِس عطا چھِ کرِمژٕ. اور کینٛہہ نعمژٕ چھِ تِم تہِ اللہ تعالیٰ یُس نہٕ اِنسان منٛگٲنی چھُ خۄدایس اللہ تعالیٰ چھُ تِم بِن مانگے دِوان. مثلاً اِنسان چھُ آسان
ماجہِ ہٕنٛدِس رحمَس اَنٛدر اللہ تعالیٰ چھُ أمِس أچھ دِوان, اللہ تعالیٰ چھُ أمِس زنٛگہٕ دِوان, اللہ تعالیٰ چھُ أمِس نَرِ دِوان, اللہ تعالیٰ چھُ أمِس کَن دِوان. یہِ چھُنہٕ منٛگان یِم خۄدایَس, یِموٕے نعمژو منٛز چھِ اَکھ نعمت یۄس أچھ چھِ. یہِ چھِ عظیٖم الشان نعمت اللہ تعالیٰ ہن أکِس اِنسانَس دِژمٕژ. اگر اَتھ شُمار کَرو کہِ أچھ ہٕنٛز کٲم چھِ وٕچھُن, أچھ ہٕنٛز کٲم چھِ وٕچھُن. یہِ چھُنہٕ کُنہِ ساتہٕ وَنان اِنسانَس ہے آز کَرٕ بہٕ کٲم, آز کَرٕ بہٕ آز بوزَے بہٕ, آز وٕچھے نہٕ بہٕ, کیٛازِ مےٚ چھِ اللہ تعالیٰ ہن کٲم تھٲومٕژ یِہٕے. بے شُمار نعمژو منٛز چھِ اَکھ نعمت, سۄ چھِ أچھ. یُس أسۍ ٹاڈو چھِ أچھو کَران, علماء کرام لیکھان دَپان ساینَس دان وَنان دَپان 22 لَٹہِ ہسا چھِ أسۍ 24 گٲنٛٹَن منٛز کَران ٹاڈو یِمَن أچھَن, اور أکِس مِنٹَس منٛز چھِ أسۍ کَران 15 لَٹہِ. دَپان اگر ہسا تُہۍ أنِو دُنیہُک کانٛہہ تہِ لٔکٕر أنۍتون تُہۍ, پَتہٕ کٔرِو تُہۍ تَتھ 22 لَٹہِ 24 گٲنٛٹَن منٛز رگڑٲیِو سُہ اورٕ یورٕ, دَپان یہِ ہسا یہِ گَلنہٕ, یہِ ہسا گَلہِ, یہِ لٔکٕر ہسا گَلہِ. دَپان یہِ تہِ نسا کِہیٖنۍ. اگرے تُہۍ اَتھٕ أنۍہون, اَتھَس اگرے تُہۍ 22 لَٹہِ کٔرِو اورٕ یورٕ, دَپان اَتھ ہسا وۄتھِ ژَم تھوٚد. مگر اللہ تعالیٰ ہن چھُ اَتھ أچھ تھوٚمُت سُہ اِنتِظام کہِ اَتھ چھِ یہِ ٹاڈو کَران 22 لَٹہِ 24 گٲنٛٹَن اَنٛدر, مگر اَتھ چھُنہٕ گژھان. اَتھ چھُ اللہ تعالیٰ ہن اَکھ نِظام تھوٚمُت, سُہ لُکوِڈ اَکھ, سُہ آب چھُ اَکھ, سُہ اوٚش چھُ اَتھ اللہ تعالیٰ ہن أنٛدرٕ تھوٚمُت, ییٚمہِ کہِ ساتہٕ یہِ آسٲنی چھِ أمِس گژھان ٹاڈو کَرنَس منٛز. وۄنۍ وٕچھتو تُہۍ بیٛاکھ چیٖز تہِ, ییٚمہِ ساتہٕ اِنسانَس یہِ آب کَم چھُ گژھان, أمِس چھِ لایٹ گژھان أچھ. وۄنۍ اگرے زیادٕ گژھٮ۪س أچھ منٛز چھُس یِوان اوٚش تیٚلہِ. یہِ چھِ اللہ تعالیٰ ہن تھٲومٕژ برابر مٮ۪قدارَس اَنٛدر. یہِ تَرِ اَسہِ یِتھ کٔنۍ فِکرِ کہِ سٲنِس ٲسَس منٛز چھِ لال آسان. یہِ لال چھِ آسان اِنسانَس اَمہِ موٗجوٗب اللہ تعالیٰ ہن تھٲومٕژ غذا شرٛپنَس منٛز چھِ أمِس گژھان آسٲنی. یِہوٚے لال ییٚمہِ ساتہٕ اِنسانَس زیادٕ چھِ گژھان, أمِس چھِ لال وَسان بۄن کُن. وۄنۍ اگرے کَم گژھٮ۪س تیٚلہِ چھِ أمِس ہورٕ گژھان خۄشک, تیٚلہِ چھِ أمِس ہیوٚر گژھان خۄشک. یہِ چھِ اللہ تعالیٰ ہن تھٲومٕژ برابر مٮ۪قدارَس اَنٛدر. یِتھَے پٲٹھۍ چھِ اللہ تعالیٰ ہن تھوٚمُت یہِ أچھ تہِ اِنسانَس. یہِ أچھ چھِ اللہ تعالیٰ ہن تھٲومٕژ برابر مٮ۪قدارَس اَنٛدر. یُتھ اَتھ کوٗتاہ اوٚش چھُ ضوٚرَتھ, یہِ چھِ اللہ تعالیٰ ہن تھٲومٕژ برابر مٮ۪قدارَس اَنٛدر. دَپان ساینَس دان, دَپان یہِ أچھ ہسا یُس أچھ ہُنٛد لینٕس چھُ, یہِ چھُ یوٗتاہ مضبوٗط اللہ تعالیٰ ہن بنومُت, شاہکار چھُ اللہ تعالیٰ سُنٛد. دَپان سُہ میگا پِکسَل کیمرا چھُنہٕ ایجادٕے گوٚمُت یُس أچھ ہیٚکہِ مان کٔرِتھ. یوٗتاہ چھِ اَتھ اللہ تعالیٰ ہن تھوٚمُت وٕچھنُک قُوّت تہٕ طاقت. اور بیٚیہِ چھِ اللہ تعالیٰ مُصوِر, یہِ أچھ ییٚتٮ۪ن شوٗبہِ اللہ تعالیٰ ہن چھِ تٔتی تھٲومٕژ. یعنی اِنسان سٕنٛدِس جِسمَس منٛز تہٕ سانٛچَس منٛز چھُ ساروی کھۄتہٕ حساس حِصہٕ یُس چھُ سُہ چھُ أچھ. ساروی کھۄتہٕ ٲہِش یہِ چیٖز یُس چھُ أچھ, اللہ تعالیٰ ہن چھِ تھٲومٕژ أنٛدرٕ دۄبَس منٛز. یہِ چھَنہٕ کَنٕکۍ پٲٹھۍ نٮ۪بر, نہ چھِ یہِ نَستہِ ہِنٛدۍ پٲٹھۍ نٮ۪بر کِہیٖنۍ, کیٛازِ اَتھ ہیٚکہِ أمِس ژٔنٛڈ تہِ یِتھ. اللہ تعالیٰ ہن چھُ اَمیُک اِنتِظام تھوٚمُت, یہِ چھِنہٕ تھٲومٕژ کَتھ منٛز دۄبَس منٛز یہِ, تاکہِ أمِس گٔژھ یہِ محفوٗظ روزٕنۍ. ییٖتیٛاہ اِنتِظام چھِ اللہ تعالیٰ ہن أچھ تھٲومٕتۍ. یا اَتھ أچھ منٛز وٕچھتو تُہۍ, اگر اَتھ أچھ منٛز کینٛہہ چھُ گژھان, اَتھ چھُ فوری طور پر اوٚش یِوان, اور اوٚش کہِ ذٔریعہٕ سُہ چھُ چیٖز نیران پانَے نٮ۪بر. یا یہِ تہِ نہٕ کِہیٖنۍ, کُنہِ ساتہٕ اگرے أچھ کُن یِوان چھُ کانٛہہ چیٖز اَتھ کُن گژھنَس, یہِ چھُ آٹومیٹِکٔلی گژھان بنٛد. اللہ تعالیٰ ہن چھُ اَتھ سُہ سافٹوِیَر اَتھ أچھ منٛز اِنسٹال تھوٚمُت کٔرِتھ, یہِ أچھ چھِ گژھان آٹومیٹِکٔلی گژھان چھِ یہِ بنٛد. اور وۄنۍ چھِ أسۍ وٕچھان سوال پٲدٕ یہِ سَپدان, اللہ تعالیٰ ہن ییٖتیٛاہ اِنتِظام چھِ اَتھ أچھ ہِنٛدِ خٲطرٕ تھٲومٕتۍ, تٔمۍ کیٛاہ آسان احکام اَتھ أچھ خٲطرٕ تھٲومٕتۍ. عقل تہِ چھِنہٕ یِوان مانان, عقل تہِ چھِنہٕ یہِ مانان کِہیٖنۍ. تٔمۍ کیٛاہ آسان اللہ تعالیٰ ہن چھِ باضٲبطہٕ پٲٹھۍ وَنان اللہ تعالیٰ, دَپان مےٚ ہسا دِژے ژےٚ یہِ أچھ, وۄنۍ وَنے بٕے ژےٚ یہِ أچھ, اَمہِ أچھ سۭتۍ کیٛاہ چھُ ژےٚ وٕچھُن, کر چھُے وٕچھُن تہٕ کَمہِ ساتہٕ چھُے وٕچھُن, سُہ وَنے بٕے ژےٚ کیٛاہ چھُ وٕچھُن. اللہ تعالیٰ فرماوان کہِ تُہۍ ؤنِو سا موٗمِنن پنٛنٮ۪ن چٔشمَن ہِنٛز کٔرِو حِفاظت, أچھَن ہِنٛز کٔرِو سا حِفاظت, پنٛنہِ أچھ تھٲیِو سا بۄن کُن. ییٚلہِ وَتہِ ٲسِو پَکان غٲر محرمَس کُن ٲسۍزیو نہٕ پَکان. اللہ تعالیٰ چھُ أمِس وَنان یی کہِ بہٕ وَنَے ژےٚ اَمِکۍ احکام کیٛاہ چھِ. تہٕ گۄڈنیُکُے چیٖز کہِ ژٕ کر سا پنٛنٮ۪ن أچھَن ہِنٛز حِفاظت, آزاد چھَنہٕ یہِ أچھ ترٛاوٕنۍ کِہیٖنۍ. اللہ تعالیٰ فرماوان, دَپان اَتھ منٛز ہسا چھُ یُس ہسا غز چھِ وَنان عربِیَس اَنٛدر کَم کَرنَس. غزُل بصر چھُ آمُت اللہ تعالیٰ وَنان کہِ تُہۍ کر سا چٔشمہٕ کر سا کَم. دَپان مُراد چھِ اَتٮ۪ن یۄس یہِ أچھ چھِ, یہِ چھَنہٕ آزاد ترٛاوٕنۍ, یہِ چھَنہٕ آزاد ترٛاوٕنۍ کینٛہہ. یہِ اِجازت اللہ تعالیٰ ہن چھُ دیُتمُت اَمہِ أچھ سۭتۍ چھُ وٕچھُن تی. مثلاً اللہ تعالیٰ ہن چھُ کوٚرمُت اَسہِ منع, یعنی طبیعت چھُ آمُت, مِن چھُ آمٕژ طبیعت خٲطرٕ. طبیعت چھِ وَنان یعنی سٲلِم کینٛہہ چھُنہٕ منع وٕچھُن کینٛہہ, بٔلکہِ تِم چیٖز کینٛہہ چیٖز چھِ اَتھ منٛز منع وٕچھُن. مثلاً اللہ تعالیٰ چھُ کینٛہہ چیٖز, سٲلِم چیٖز چھُنہٕ منع وٕچھُن کینٛہہ. مثلاً أسۍ وٕچھو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمووُکھ اگر اَسہِ اکھ صالح اولاد یُس مٲلِس آسہِ, سُہ وٕچھِ پنٛنِس مٲلِس ماجہِ کُن شفقت نظرِ سان. رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرموو کہِ اللہ تعالیٰ چھُ أمِس دِوان مقبوٗل حجٕچ مٔزوٗرۍ دِوان, اَمیُک ثواب چھُ أمِس اللہ تعالیٰ دِوان. گوٚو اگرے مٲلِس ماجہِ کُن وٕچھو, یہِ چھُ ثوابُک بٲعث. یا یِتھَے پٲٹھۍ فرموو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم بیٚکِس حدیث پاکَس منٛز فرمووُکھ مٲلِس ماجہِ کُن وٕچھُن یہِ چھُ عبادت. گوٚو اَتٮ۪ن تہِ تُل فِکرِ, اگر أسۍ مٲلِس ماجہِ کُن اَتھ چھِ عبادت دِوان. اگرے وۄنۍ یِہوٚے نظر ترٛاوو أسۍ غٲر محرمَس کُن, اَتھ چھِ کھسان گۄناہ. گوٚو اللہ تعالیٰ ہن چھُ اکھ قونوٗن بنومُت. یا یِتھَے پٲٹھۍ فرموو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم بیٚکِس حدیث پاکَس اَنٛدر
फरमोक अगरे खातून वुचान पन्निस खानदारस कुन या खानदार वुचान पन्ने खानदार कुन शफकत सान फरमोक अमिस कुन वुचुन सदक़े जारिया यह बोड़ बार सदक़ गो अतन तुल फिक्र अगर अत कुन वुचो अत कुन सवाब मगर इथे पे ये नजर अगर त्रो गैर महरम खातून कुन अत खसान गुनाह सह अल्लाह ताला रुकोमुत कि तमन चीजन नश मसा रुको यम अल्लाह ताला रुकोइम गैर महरमस कुन वुचुन या इथे पे फाश वुचुन फाशस मज टीवीस पे फाशत वुचिन या इथे पे मोबाइल फोनस पे फाशत वुचिन अल्लाह ताला अम नश मना करान या इथे पे फाश गोइन मनाजिर वुचिन या इथे पे हकीर कस वुचिन पन्ने नजरों तल यह जानून यह हकीर अत अल्लाह ताला मना कोरमुत गो अल्लाह ताला फरमान कि प्रत कुन जाय तुम मना आमुत कर वुचन कह तमें मतलब गो न गसुल बसर कि अश बोन कुन यह बुथ पे तुत मगर ऐ वुचन बोन कुन ना बल्कि अल्लाह ताला यह मना कोरमुत तथ तोकुन ऐ वुचन यह तमिक इजाजत दितमुत तथ कुन वुचन वुचनस अगर इंसान वुच अकिस वुचनस मिलान सवाब ब्याख वुच अगर इंसान तथ कुन नजर कर तथ मिलान गुनाह खसान तो अल्लाह ताला यह वनान क्या रसूलुल्लाह सल्लल्लाहु फरमो यम हसा इंसान सुन अश यम तान इंसान सुन ज़िना करान कुरान यस इस्तिलाह बयान कर अस ब्रोट कन कुरान वनान ला यजनी ज़िना म करियो बल्कि कुरान वनान ला तकरबु ज़िना ज़िनास करीब म गसियो किहि उलमाए किराम करान नुक्त बयान दपान अतन हसा अल्लाह ताला फरमान ला तकरबु ज़िना दपान ज़िनास करीब तरीन यम तम वसाइल तो ज़राए आसान तम इंसानस तमो निश पथ हटुन दपान गोडनुकुई वसाइल युस ज़िनास करीब अख इंसानस करान सो अच यथ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोति कि इंसान अख तान करान ज़िना सनद इब्न दाऊदस अंदर हदीस मुबारक दमिस जिल्दस अंदर किताब निखास अंदर अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु रिवायत करान दपान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो फज़िनाहुल आइनैन अन नज़र फरमोक अछन दोन हुन ज़िना यह अश वुच गैर महरमस कुन यह वुच गैर महरमस कुन वुच अमि अछो सति यह वुच अमो अछो सति फिल्म तो ड्रामा वुच अमो सति दपान अछन हुन ज़िना हसा गो युहै व ज़िनाउ लिसानिल मंतक और ज़े हुन ज़िना हसा गो यह कर गैर महरमस सति कथ यह कर गैर महरमस सति कथ यह गई या ज़बान सति फेश गोई करान या लेक गड़ा अमि ज़बान सति बेकिस दपान अमि ज़बान ज़िना हसा गो युहै अमि पर फरमोक व नफ्सु तमन्ना युस हसा इंसान सुन नफ्स यह तमन्ना करान व तश्तही बेशी करान ख्वाहिश वल फरजु युसद्दिकु ज़ालिका औ व युकज़्ज़िबुहु कुन सात यह शर्म गा अमिश तस्दीक करान कुन सात अमिश तकज़ीब करान कुन सात नहीं मानान कि मगर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान कि इंसान ज़िनुक आगाज करान कम सत अछो सत क्या यम सात अछ रलान अछ वुच अमिस गसान इब्तिदा ज़िनुक और यम सात वुचान सन यम खानदार यम सात आसान तथ मज अत खतर माहौल साजगार क्या शैतानस ज़िना खतर यमन चीज़न ज़रूरत सो टेंटस मज एवेलेबल शैतानस गम ज़िना बदकारी खतर गमिस गेवुन आसन और सान खानदर मज गेवुन तसान दयम चीज़ ग शैतानस अमिश ज़रूरत आसान यम बदकारी करनावन सह गो मर्द जन गसान यकजा और टेंटस मज दोनवे यकजा पत क्या गसान त्रेयम चीज़ पे चश्मन हज अश पान वे रलान तो इत गसान ज़िनुक आगाज और अमुक जिम्मेदार अमन गुनाहन कल सह खानदार युस माहौल बनावान टेंटस मज युस गेमुन लाग मर्दो जनन कर यकजा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान कि इंसान अख तान करान ज़िना और यम अमिस नजर नजरन हुन ज़िना करन यह कि यह वुच अमो सत गलत यह वुच गैर महरमो सत और अमुक ज़िना हसा गो युहै और बे वुच आयतस मज गोडनेथी खिताब कर ईमान वालों खिताब कर अल्लाह ताला ईमान वालों गो युस ईमान वोल आसि सुई बचाए पन्ने नजर क्या खिताब गसान कमन ईमान वालों कुलिल मुमिनीना या रसूल तुम फरियो मुमिनन पन्ने नजर थयो बोन कुन गो युस नजर बोन थयो सह ईमान वालन सत तम निशानी कर कुरानस मज अल्लाह ताला फरमान खिताब गसान कमन मुमिनन उलमाए किराम लेखान दपान चश्म बोन थवन सह मुराद टीवी दपान टीवी हसा इंसान टीवी अनान गरु खानदार यह गोडनेथ वनान शुरन अत लगे इस्लामिक चैनल लागान इस्लामिक चैनल पीस टीवी लागान या बदल चैनल पे मोल नान गर पतकिन कोर पतकिन शुर तम अत लागान ड्रामा हन वार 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 पे फिल्म गसान पे ये मोल गर पे अमसी मालिस पथान कूर पे डेढ़ युगनी पहन चलता अत चलान वनकस फिल्म चाक मज बागत पापा युगनी पहन चलता दपान वार वार दपान हसा गैर महरम वुचन चाहे टीवीस मज वुचे
या ये मोबाइलस मज वुचन दपान ये अत मज गैर महरमस क्या अल्लाह ताला वन पन्न नजरन हज करो हिफाजत मोबाइल फोन तो टी वी तह अत मज शामिल यम दोनवे चीज अत मज शामिल अगर अम नश रुकावो बे अगर कंस इंसानस अच गसान खराब अमिस अचन कह तकलीफ वातान अगर अमिस डॉक्टर वन चा यह अचन अगर अमिस लाइट गई अचन नेसफ आसिस गमज या सलम आसिस गमज अल्लाह ताला दिन नजात पत वन अमिस डॉक्टर चे परहेज परहेज अत कन चे गैर महरमस कुन वुचन यह कित पे कर अमल मिनु अन कर वड़ित तथ पे अमल मगर यो हुकुम यम सात अल्लाह ताला करान यह अमिच हुकुमस पे अमल करने खतर तैयार आसान प्रैक्टिकली अत पे अमल करने खतर तैयार कहें गो नजर फरमो बे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोक नजर शैतान सो तीरों मज तीर यम सात यह नजर तुलान गैर महरमस कुन कंस जन कुन तुलान मर्द नजर या मर्द जन तुल मर्दस कुन नजर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो कि शैतान सो तीरों मज तीर आसान तबरानियस अंदर हदीस मुबारक हाकिम इमाम हाकिम रहमतुल्लाहि अलैहि फरमाय कि सही हदीस रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो इन्ना नजरत सहमुन मिन सिहाम इब्लीस मसमूमन फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोक नजर त्राविन गैर महरमस कुन यह शैतान सो तीरों मज तीर मन तरकहा यमि नजर त्राविन गैर महरमस कुन नजर तुलन त्रव कम सि खतर मे मखाफती मेन खौफ की वजह से यानी अख इंसान अम दिस गैर महरमस कुन नजर कहें यह अम मूजूब कि मे खौफ कम सुन हजरत अल्लाह जल्ल शानु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अबदलतहु ईमानन यजिदु हलावतु फी क़ल्बी फरमोक अल्लाह ताला अम बदल ईमान दिवान यम ईमान हलालत मिठास दिलस मज लबान यानी अगर गैर महरमस कुन नजर पे यह नजर हटावान फूरी तौर यह त्रावानी अत कुन नजर यह कम मूजूब अल्लाह ताला से खौफ मूजूब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान कि अल्लाह ताला अम बदल ईमान दिवान और अम ईमान मज लबान कत मज दिलस अंदर अमिच चाशनी कत मज गसान पैदा दिलस अंदर और उलमा किराम लेखान दपा अकिस इंसानस ये अकिस इंसानस नजर पे गैर महरमस कुन ये गैर महरमस कुन वुचान अमिस दिलस मज ख्याल बनान ये अमिस ख्याल दिलस मज बनान दपान पे वार वार अत पे अमल करान ये गैर महरमस कुन नजर त्रावान ऑटोमेटिकली अमिस ख्याल बनान अमिस यह दिमाग अमिस करान यह उबारान अंदर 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 बार बार पे अत पे अमल करान यह बार बार अमिस कोर कुन आसान या कूर लड़कस कुन यह बार बार पे अम सोचान और बार बार पे अमल करान बे उलमा किराम लेखान दपान बदकारी हुंद इब्तिदा गसान सह गसान नजरों सत बदकारी इब्तिदा गसान सह कमो सत नजरों सत दपान यह बदकारी हुंद गोडनुक पो गोडनिच सीढ़ी सह गैर महरमस कुन नजर त्राव अमुक इब्तिदा गसान कम सत गैर महरमस कुन यम सात नजर त्राव बे युथ अम सात माहौल वुचो चाहे सोन नेचु आ चाहे सो कूर आ बाजरस मज हक जबदान कि रुकावक तुम क्या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो मन रा मिनकुम मुनकरन फलयुगय्यर बियदिही फइन लम यस्तती फबिक़ल्बिही ज़ालिका ज़अफ़ुल ईमान फरमो कि ऐसा बुराई आ कुन माशरस मज गसान यह गस रुकावन अत सत ये अत सत हेकि रुकैत कहें तेल गई जबान सत रुकावन अगर न जबान सत हेकि रुकैत तेल गई दिलस मज जानन कि यह गलत गसान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यम सात वुचान कह नजर वुचान लड़के तो लड़की पान वुचान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पन्ने दस्त मुबारक सत रुकावन कोशिश करान और मुतफ़क़ुन अलैहि हदीस बुखारियस अंदर ते मुस्लिमस अंदर ते अब्दुल्लाह बिन अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हु रिवायत करान दपा हजुक मौका हसा फजल बिन अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हु रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सवार या अक्सी सवार पे यम पकान दपा पकान पकान कबील बनी खस अमुच खातून आय या रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निश या मसने प्रश्न या पन मसल प्रश्न फतवा प्रश्न आय अथ मज फजल बिन अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हु यह नौजवान यह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सवार अक्सी सवार पे सवार दपान अम हसा अमिस बनी खस अमुच खातून अम त्रो अमिस खातून कुन नजर अम खातून त्रो अमसी कुन नजर वन लोगों अकिस वुचन असल पे दपान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वुच क्या लोग इब्तिदा कर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पन्ने दस्त मुबारक सत और फजल बिन अब्बास रज़ियल्लाहु तआला युस अम सज गर्दन फिर खोकुन दपस अमिस खातून कुन वश अमिस खातून कुन वुच कहें और अमिस खातून मसल पुरसन अम कोर बयान दोप या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मोल मोज तुमन पे हज फर्ज सपद्योमुत तुमन तीजा वक़्त कहें कि तुम हेकन हज कर न हेकन तुम सवार पे सवार खसित तुमन बदल हेकस बह हज बदल कर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोमिस आ उलमा किराम करान मसाइल हदीस तल बयान गोडन्युक करान बयान दपा गैर महरमस कुन वुचन जायज़
कुरान मजीद तह दलालत करान और हदीस मुबारक में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अत सत क्या अमिस दस्त मुबारक सत रुकावान अमिस गर्दन फिरान बेक साइडस दपान दय्यम मसला दपान ये तुम वुचान गलत गसान ये वुचान यिस एक्टिविटी गसान तुम हक सपदान गोडत रुकावन अत सत पत रुकावन जे सत और अगर नहीं पे जे सत यीत ताकत आशो तथ कि तुम बचो खतरे ईमान दपान तेल पन्निस दिलस मज थवान यह गलती गसान मगर यह ज़ालिक अज़ाफुल ईमान यह ईमान सारे खुद लकुट दर्ज सारे खुद लकुट दर्ज यह मौलाना अशरफ अली थानवी रहमतुल्लाह अलैह सह करान तफसीरस अंदर बयान दपान ये हसा शैतानन इब्लीसन सजद करनस आदमस इनकार कोर पत हसा कोर तम मकाल खुदायस सत पत कर तम खुदायस वोन मे कयामतस ताम दिमे मोहलत यम चीन बंद डाल खे मगर सती वोन शैतानन अल्लाह तालास नस चीन बंद अमन कर बह पत किन हमल ब्रोह किन कर हमल दशनि साइड कर हमल खोवरे साइड कर हमल दपान मौलाना अशरफ अली थानवी रहमतुल्लाह अलैह दपान ज चीज ज साइड गई शैतानस मश्ती वन हेरिम साइड तो बनिम साइड दपान वो वत पकुन हेको नजर हर कर वत पकित दपान अत हुरो साइड सह कुस बनिम साइड दपान अन तल हसा तोर सोद फिक्र ये वत पकुन पन्ने अच गसान बोन कुन थान दपान क्या शैतानस गई ज साइड मश्ती वन साइड गो तमिस मश्ती यह वन कि बह कर कमन कुन ब्रोह कि पेच किन तो बे बन किन दपान पेच किन हे वत पकित दपान अत अकै वत सपदान सो गई बोन कुन दपान ये वत पकान पन्ने नजर जो थवान बोन कुन बे यम सात कंसे मालिस वनान तमिस बालिंग कूर गर या मोज बेन गर पे वन यमन करो पर्द यम वन यह मास्तुर बोय ब्या वन यह मामतुर बोय यह पितुर बोय इस्लाम यह मानान इस्लाम वन पितुर बोय सती निकाह मास्तुर बोय सती निकाह मामतुर बोय सती निकाह अमन तह पर्द अमन निश तह कर नजरन पर्द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यूत एहतियात करान आमा आमा नाबिनास निश वो रसूलुल्लाह सल्लल्लाहु पन्न अज़वाज मुतहरातन तमन अज़वाज मुतहरातन यमन अल्लाह ताला फरमा रज़ी अल्लाहु अन्हु व रज़ू अन यमन अल्लाह ताला रज़ ओस यमन खुदा ताला ओस सलाम सोजान अमन निश वो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अज़वाज मुतहरातन ओस पर्द करान और यह हदीस मुबारक तिरमिज़ीयस अंदर किताबुल अदबस अंदर उम्मे सलमा रज़ी अल्लाहु ताला अन्हा बयान करान दपा अन्हा कानत इंद रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वल मैमूना दपा बह तो बे मैमूना रज़ी अल्लाहु ताला अन्हा दोनों रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निश फबैनमा नहनु इंद अक़बला इब्नु उम्मी मखतूम दपा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तशरीफ थीत दपा अथ मज इब्न मखतूम और यह इब्न उम्मी मखतूम पता यह आम सहाबी यह आजान दिवान यह मुअज्जिन तह मगर अमिस अचन लाइट अमिस अचन लाइट कहीं सूरह अबसस मज अम तज़किर बूजमुत बहरहाल अथ मज यह दपान ये हसा अस नश वोत वज़ालिका बादा मा उमिरना बिल हिजाब दपान उम्मे सलमा दपान रज़ी अल्लाहु ताला अन्हा दपान यह सह वक्त अम सात पर्दुक हुकुम अस पे वोथमुत कि पर्द करियो सा दपान ये हसा अस नश आव फ़क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमा अस इहतजाब मिनहु अमिस नश करियो सा पर्द सहाबी कुस उम्मे मखतूम रज़ी अल्लाह बे सहाबी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यमसी खतर कुरान मजीदस मज वही गई नाज़िल कुरान मजीदस मज सूरुक तज़किर सूरह अबस अंदर युथ फजीलत वोल सहाबी मगर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अज़वाज मुतहरातन तमन अज़वाज मुतहरा यमन अल्लाह ताला फरमान बुश तमन राजी फरमान अमिस नश करियो सा क्या पर्द यह करियो तुम इमेजिन सहाबी सहाबी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह ताला अमिस राज गुमुत कुरानस मज अमि खतर वही आमज और अज़वाज मुतहरात यम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह ताला चुन अमि खतर अमन वन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तुम कर अमिस नश क्या पर्द दपान फ़क़ुल तो दपान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो मे अमिस नश करियो पर्द आमास नश दपान उम्मे सलमा मे वोन या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुवल आमा ला युबसिरूना वला यारिफूना पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सानि सरताज ते पता यह आमा यह कत वुचित न हे पहचानित अम पर फरमान अमिस रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दपान रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो अफ अम यवानि अंतुमा अलस्तुमा वन यह जुमल तुत अत इंसान तर्जम करनस तो खोचान अत हे इंसान तर्जम कर अत ग तर्जुमस पे क्या तुम दुन छुना गाश कहें अफ अम यवानि अंतुमा लस्तुमा तुम जुत हेकान वुचित तुम लाइट और सहाबी रसूल ये अज़वाज मुतहरात
रसूल यमो वनी लॉजिकली दोपुक या रसूल यह आम यह कत हेकि वुचित रसूल समो फरमो यमन अमिस यह आम अमिस लाइट कहीं मगर तुह लाइट तुह अमिस नश क्या करुन पर्द करुन। इमाम तिरमिजी रहमतुल्लाह अलैह फरमान अत किस हवाशस अंदर अत शरहस मज फरमान दपान मामल हिवुई चाहे जन मर्दस वुच या मर्द जन वुच दपान मामल कुन दपान हदीस तल तुर सोद फिक्र दपान पत करो इब्तिदा गस अपरी चाहे लड़की वुच लड़कस या लड़की वुच लड़किस दपान दोनवनी खतर वह हुकुम क्या रसूलुल्लाह समो फरमो अमन तुम करो अमिस क्या पर्द। सूरह बनी इसराइलस अंदर अल्लाह ताला फरमावान 36 आयत इन्न समा वल बसरा वल फवादा कुल्लु उलाइका कान अन्हु मसऊला दपान इंसानो मुसलमानो तुम मा पता वलो अल्लाह ताला तुम ये पे अश दिसम कान दितमित इन्न समा बेशक तुम कान आमुत दिन वल बसरा बे अश आम दिन वल फवादा बे दिल तुम आमुत कुल्लु उलाइका कान अन्हु मसऊला अल्लाह ताला पृछो अत मुतलिक ये अश कित पे कर इस्तेमाल ये दिल कित पे कोर इस्तेमाल यम कान कानो सो गबत बोजान सो गलत बोजान या जे सो फाश बकान दपा अल्लाह ताला फरमान कि यमन सारे तानन मुतलिक गछि सवाल जरूर बे जरूर पृछि अल्लाह ताला अत मुतलिक कि नजर छे ये नजर मो गैर महरमस कुन वुचान ये नजर मा इथे पे कुन गरस मज चानान इजाजत बगैर क्या कुन गरस अंदर इजाजत बगैर आसुन तत नजर त्रावन तथ मज यह इस्लामन मना कोरमुत यह रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मना कोरमुत। तिरमिज़ियस अंदर हदीस मुबारक 16वें जिल्दस अंदर किताबुल इस्ताज़ानी वल अदब अथ में हदीस मुबारक अबू ज़र रज़ियल्लाहु तआला बयान करान दपा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो मन कशफ़ सित्रन ये हसा कुन गरस दरवाज खुलो कुन कमरस पर्द तुलन थोद पत क्या करुन फअदखला बसरहु फिल बैत पत करें पन्नी चश्मा कमरस मज दाखिल अत मकानस मज करें पन्नी अश त्रायन अत मकानस अंदर इजाजत कबला अन यूज़ुन लहु अमि ब्रोह तमिस इजाजत दिन क्या यम सात कस गर गो इजाजत हेन जरूरी दपान वन अगर कह इथे पे चाव दपान अम कर अश और दाखिल फरा औरतल अहलिही पत वुचन अमि गरच खातून अतिच मोज अति बेनिच उमन पे त्रवन नजर पत फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फकद अता हदन दपान अम कोरस हद पार हद क्या कोरन पार अमिस इजाजत गोडे हेन पत फरमा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दपान ला यहिल्लु लहु अन यातिया दपान अमिस खुद हलाल ये पे और आन अत गरस अंदर अमिस इजाजत हेन जरूरी गोड वन नजर कर इथे पे अत गरस अंदर दाखिल पत फरमा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लव अन्नहु हिन अदखल बसरहु इस्तक़बलहु रजुलन दपान काश अम सात आसा कह सु नौजवान अतन कह सु इंसान आसा ततन युस अमिस सामने करे अमिस जवानस युस पान आसा और दपान फफका ऐनहा मा गैरतु अलैहा दपान काश अम सात आसा कह इंसान अतन कह जवानस युस अमिस अश छिना फाटवित और रसूलुल्लाह समझ गसन कह त आर अमिस इंसानस पे युस चश्म चा इथे पे कुनि गरस अंदर इजाजत बगैर दपान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान मे गसन कह त आर अमिस शख्स पे कि युस पान आज कत मज अत गरस अंदर इजाजत बगैर पन्ने नजर दाय अत वुच अहंदिस अयाल किस जन वुच अत मोज आस बेन आस अमन कुन त्राय नजर यह युत योत पर्दा योत कह दरवाज खुलावन दपा काश अम सात आसा कह शख्स युस अमिस अश छिना फाटवित रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अमिस पे कहन पकड़ और यह यूत अत फजीलत आमुत इथे पे कुन गरस अंदर अश इजाजत बगैर आसुन या अत वुचुन करुन तवे वन दपान ये कुन गरस अंदर दाखिल गो गोडनेथ कर पन्न नजरन हज हिफाजत क्या नजरन हज हिफाजत करक अत इज्जत रोज महफूज दपान ये वन अत नेरक अम गर मज पे पन जबान काबूस मज ताकि अतिक राज रोजन महफूज यम राज गि फाश चीज दपान कंस गर गसान चीज रो कर गोडनेथ नजरन हज हिफाजत कर ताकि अतिक इज्जत रोज महफूज ये वन अत नेरान पे पन जबान थवान काबूस अंदर ताकि अतिक राजन गि फाश राजन गि फाश कहीं अवे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मना करान वत पे बेहनस मना करान सहाबियन वत पे गि बिहुन तमिक बुनियादी वजह ये कि वत पे ये इंसान बेहान यह पे नजरन पे हेकान कंट्रोल कर अवे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान मना करान कि वत पे अजन बिन अबू सईद खुदरी रज़ियल्लाहु तआला बयान करान दपा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोस इयाकुम वल जुलूस फि तुरक़ात ये वत पे अजन बेहान यह ना वतन पे अजो बेहान दपा सहाबियों कर अर्ज कालू या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मा लना बुद्दुन मिनल मजालिस नतहद्दसु फीहा सहाबियों कर अर्ज या रसूल अस कार करान अस तिजारत करान बाजारस पे पेवान बिहुन या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
وۄنۍ ؤنِو اَسہِ کیٛاہ چھُ کَرُن؟ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمووُکھ فَإِذَا آبَیْتُمُ إِلَى الْمَجْلِسَ فَآتُوا الطَّرِیقَ حَقَّهُ رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم فرموو دوٚپُس ییٚلہِ نہٕ تُہۍ وۄنۍ اَمہِ بغٲر چارے چھُ کانٛہہ تۄہہِ چھُ تِجارت پیٚوان کَرُن تۄہہِ چھُ وَتہِ پٮ۪ٹھ بازرَس پٮ۪ٹھ پیٚوان بِہُن تیٚلہِ ٲسۍزیو وَتہِ ہُنٛد حق کَران ادا دَپان یِمو ووٚن حق ٲسۍزیو کَران وَتہِ ہُنٛد ادا قالوٗ یا رسول اللہ وَما حقہُ صحابیو کوٚر عرض یا رسول اللہ وَتہِ ہُنٛد کیٛاہ حق چھُ اَمیُک تہِ ٲسۍ حق آسان رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمووُکھ اَمیُک تہِ چھُ حق آسان فرمونُکھ گۄڈنیُکُے حق چھُ غسُل بصر ییٚلہِ تہِ وَتہِ پٮ۪ٹھ آسیو مجبوٗری سان پیٚوان بِہُن پنٛنہِ نظرٕ ٲسۍزیو تھاوان بۄن کُن نظرَن ٲسۍزیو کَران حِفاظت گۄڈنیُک حق دوٚیِم فرماوان کفُل عزا یِم تہِ تکلیٖف دہ چیٖز آسان اَتھ وَتہِ پٮ۪ٹھ یِم چیٖز ٲسۍزیو تُلان تھوٚد یہِ گوٚو دوٚیِم حق ترٛیٚیِم فرمو ردُالسلام یُس تہِ اَپٲرۍ آسہِ پَکان أمِس ٲس سلام کَران یہِ چھو مجبوٗری تۄہہِ وَتہِ پٮ۪ٹھ بِہُن بازرَس پٮ۪ٹھ بِہُن اَمہِ پوٚتُس فرمو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم وَأَمر بِالمعروٗف بیٚیہِ ٲسۍزیو نیکی ہُنٛد حُکُم دِوان وَنَہَوْنَ عَنِ الْمُنکَر بیٚیہِ ٲسۍزیو مُنکَراتو نِش رُکاوان ییٚلہِ تہِ غلط ٲسۍزیو وَتہِ پٮ۪ٹھ وٕچھان یہِ ٲسۍزیو رُکاوان مگر أسۍ چھِ وٕچھان ییٚمہِ ساتہٕ أسۍ چھِ بیٚہوان بازرَس پٮ۪ٹھ بانہٕ پیٚنٛجَن پٮ۪ٹھ سڑکہِ پٮ۪ٹھ بیٚہمو أسۍ کیٛاہ کَرو اَمر بِالمعروٗف أسۍ چھِ نہی عَنِ الْمُنکَر تہِ یَتھ کَران کٲنٛسہِ آسان رٮ۪ژھٕ ژارنہِ کٲنٛسہِ آسہِ پھیش گویی کَرٕنۍ سُہ چھُ دُکانَس پٮ۪ٹھ نیران کٲنٛسہِ ہٕنٛز غٲبت آسہِ کَرٕنۍ سُہ چھُ کوٚت نیران دُکانسٕے پٮ۪ٹھ أسۍ کیٛاہ کَرو اَمر بِالمعروٗف رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمان یِم چھُ کَمہِ وَتہِ ہِنٛدۍ حق وَتہِ پٮ۪ٹھ ٲسۍزیو نہٕ بیٚہوان کَتی کوٚرُکھ منع وَتٮ۪ن پٮ۪ٹھ ٲسۍزیو نہٕ بیٚہوان وَتہِ پٮ۪ٹھ کوٚرُکھ منع رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ییٚمہِ ساتہٕ وَتہِ پٮ۪ٹھ کانٛہہ چھُ آسان بِہِتھ وۄنۍ نیرِ اَپٲرۍ کانٛہہ یُس یہِ دُکانَس پٮ۪ٹھ آسہِ بِہِتھ یہِ چھُ أمِس وَنان کوٚت چھُے گژھُن أمِس آسہِ وۄنۍ عُذُر تہِ چھُ آسان أمِس آسہِ کُنہِ جایہِ گژھُن مےٚ چھُ گژھُن ہوٚتَن تام یہِ وَنٮ۪س پَتہٕ اَمہِ پوٚتُس کوٚت چھُے گژھُن وۄنۍ کَتہِ وَنہِ ہُہ أمِس کوٚت چھُ مےٚ گژھُن اَوَے فرمو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم وَتہِ پٮ۪ٹھ ٲسۍزیو نہٕ بیٚہوان وَتہِ پٮ۪ٹھ کوٚرُکھ منع بیٚہنَس مجبوٗری چھِ آسان کٲنٛسہِ ماجہِ بیٚنہِ چھِ آسان دُکان پٮ۪ٹھ کانٛہہ چیٖز نیُن ییٚمہِ ساتہٕ أسۍ دُکانَس پٮ۪ٹھ گٔے لٲج اَسہِ پِنٛڈ کَتہِ پَتہٕ دُکانسٕے پٮ۪ٹھ واریاہ کینٛہہ چیٖز چھِ آسان سۄ زٔنۍ ہیٚکہِ نہٕ پَتہٕ بٲیِس تہِ تِم چیٖز ؤنِتھ یُس تٔمِس ہیوٚن آسہِ أسۍ چھِ تُلان اَسہِ چھِ عادت بَنیومُت ییٚمہِ ساتہٕ دُکانَس پٮ۪ٹھ گٔے أسۍ چھِ پِنٛڈ لاگان پَتہٕ کَتہِ أسۍ چھِ محلٕکۍ پنٛچاٹ محلٕکۍ مسلہٕ چھِ آسان تِم چھِ حل کَران کَتہِ بانہٕ پیٚنٛجَن پٮ۪ٹھ رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم کوٚر منع علماء کرام لیکھان دَپان یِم ہسا یِم بنی یِم ہسا یِم قومہِ لوٗط اوس دَپان قومہِ لوٗطَس ٲسۍ واریاہ تِمَن ہسا ٲس واریاہ بُرایی آسہٕ تِمَن اَنٛدر ییٚمہِ ساتہٕ تِمَن پَتہٕ تَتھ مُقامَس پٮ۪ٹھ وٲتۍ کہِ تِمو لٔج ہومَن سٮ۪کچُؤلی لٔج تِمو کَرٕنۍ دَپان اَکھ ہسا ٲس تِمَن یہِ تہِ کہِ تِم ہسا ٲسۍ وَتَن پٮ۪ٹھ بیٚہوان یعنی اللہ تعالیٰ ہَن کوٚر تِمَن تیُتھ سزا پَتہٕ ہیٚرِ ترٛایہِ اللہ تعالیٰ ہَن کَنہِ پَتہٕ تِمَن کَنٮ۪ن پٮ۪ٹھ اوس ناو تہِ لیکھِتھ یہِ کٔنۍ کٔمِس پٮ۪ٹھ لَبہِ پیٚیہِ دَپان اَکھ ہسا اوس تِمَن اَکھ بُرٲیی یہِ تہِ کہِ تِم ہسا ٲسۍ کَران کیٛاہ تِم ہسا ٲسۍ وَتَن پٮ۪ٹھ بیٚہوان اَکھ بُرٲیی ٲس تِمَن یہِ تہِ قومہِ لوٗطَس تِم کیٛاہ ٲسۍ تِم ٲسۍ وَتَن پٮ۪ٹھ بیٚہوان اور وَتَن پٮ۪ٹھ ٲسۍ تِم پَتہٕ کَران مَسلہٕ حل رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمان کہِ وَتَن پٮ۪ٹھ گژھِ نہٕ بِہُن وَتہِ پٮ۪ٹھ کوٚرُکھ منع بیٚیہِ فرماو قرآن سورہ یاسیٖنَس اَنٛدر اللہ تعالیٰ فرمان دَپان اگرے بہٕ یَژھا یِہُنٛد أچھَن ہِنٛز یہِ گاش نِما بٔتھی پَتہٕ ییٚمہِ وَتہِ پٮ۪ٹھ یِم پٔکۍمٕتۍ آسان اَمہِ وَتہِ پٮ۪ٹھ ہٮ۪کَن نہٕ واپَس پَتہٕ یِتھ اچانک ییٚمہِ ساتہٕ کٲنٛسہِ گاش گژھِ دَپان اَمہِ وَتہِ پٮ۪ٹھ ہٮ۪کَن نہٕ ییٚمہِ وَتہِ یہِ درٛامُت آسہِ واپَس ہیٚکہِ نہٕ پَتہٕ یِتھ اگرے بہٕ گاش نِمَس أچھ ییٚمہِ أچھ سۭتۍ یہِ نافرمٲنی چھِ کَران خۄداے سٕنٛز ییٚتہِ چھِ زَنیو تہِ بَنومُت ہے مہراز وٕچھُن چھُ کیٛاہ سۄنت ہے یہِ کَتھ حدیٖثَس منٛز چھِ پَنٕنۍ حدیٖث چھِ أسۍ گَڑان مہراز وٕچھُن چھُ سۄنت زَنہِ چھِ أسۍ کَڑان گَرے مہراز وٕچھُن چھُ سۄنت یہِ کَتھ حدیٖثَس منٛز چھُ حرام وٕچھُن مہراز اگرے زٔنۍ وٕچھ مہرازَس چھِ حرام کَران قرآن چھُ کَران پانَے بیان چشمَن ہِنٛز کٔرِو حِفاظت ییٚتہِ چھِ اَسہِ بنومُت عام مہراز وٕچھُن یہِ چھُ سۄنت وٕچھُن کَتھ منٛز چھُ کَتھ حدیٖثَس منٛز کَتھ قرآنَس اَنٛدر چھُ کٔمۍ عٲلمَن چھُ ووٚنمُت یہِ مہراز وٕچھُن چھُ سۄنت رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کوٚر منع غٲر محرمَس کُن وٕچھُن بیٚیہِ ییٚمہِ ساتہٕ أسۍ غٲر محرمَس کُن چھِ نظر پیٚوان یہِ چھُ آسان نفسَس پٮ۪ٹھ اُکساونُک چھُ آسان گۄڈنیُک سِٹَپ یِہوے پَتہٕ چھُ یہِ اِنسان دٔرِنٛدٕ بَنان دٔرِنٛدٕ سۭتۍ پٲٹھۍ چھُ پَتہٕ یہِ شِکار کَران ییٚمہِ ساتہٕ أمۍ چشمہٕ رَلہِ أمِس کٲنٛسہِ خاتوٗنۍ کُن کٲنٛسہِ زَنہِ کُن پَتہٕ چھُ آسان أمِس یہِ پَتہٕ پَکان پَتہٕ چھُ دٔرِنٛدٕ تہِ بَنان یہِ ہیٚکہِ پَتہٕ تیزاب تہِ چھٔکِتھ یہِ ہیٚکہِ کانٛہہ چیٖز تہِ پَتہٕ کٔرِتھ تَوَے کوٚر قرآنَن بیان کہِ پنٛنہِ چشمہٕ ٲسۍزیو تھاوان کیٛاہ بۄن کُن وۄنۍ چھِ سوال پٲدٕ سَپدان منٛزٕ چھِ اِنسانَس اچانک نظر وۄتھان کٲنٛسہِ غٲر محرمَس کُن أکۍ صحابیَن کوٚر عرض یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اچانک حظ چھِ نظر کٲنٛسہِ غٲر محرمَس کُن اَتھ کیٛاہ حُکُم چھُ یِم حظ چھُ گۄناہ حضرت جریرہ رضی اللہ جریٖر بِن عبداللہ چھِ کَران رِوایت یہِ چھُ حدیٖث مُبارک تِرمِزیَس اَنٛدر 4مِس جلدَس اَنٛدر کِتاب الادبَس اَنٛدر یہِ کَران بیان دَپان سَألتُ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم انِ نظرۃ الفجاءۃ دَپان مےٚ کوٚر رسول اکرم صٲبَس منٛز سوال یا رسول صٲب اچانک حظ چھِ نظر پیٚوان غٲر محرمَس کُن اَتھ مُتعلِق کیٛاہ حُکُم چھُ فَأَمَرَنِی أَنْ أَصْرِفَ بَصْرِی رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرموو أمِس اَتھ چھُ اَکُوے علاج ییٚلہِ ژےٚ نظر آسی پیٚوان پھوٗری طور ٲسۍ یہِ پَنٕنۍ نظر ہٹاوان یہِ چھُنہٕ گۄناہ کینٛہہ اگر أسۍ اچانک پیٚیہِ
अलगबस अंदर पे गैर महरमस कुन नजर, मगर ये नजर इन पे दायम कायम थवान, न बार बार अमिस कुन नजर तरान, पन अच फौरी तौर पर हटावान अमि निश। यह कुरानुक सह फलसफ इस कुरान मजीद अस निश बयान करान यम सात अमिस कुछ गैर महरमस कुन नजर से पेवान, पे अमिस रातन हज निंदर ति गसान, सो अमिस गसान कम, यह निंदर ति पे अमिस यह परेशानी। और अमुक हाल क्या अकिस इंसानस अम सज नजर यम कित पे झुकन अमित अत कुरान मजीद बयान करान। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान ये हसा तुम गैर महरम खातून को नजर पेवान अचानक, पता तुंदिस दिलस पे तुम दिलस पे गलत ख्यालात यवान। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान मुस्लिमस अंदर 4वें जिल्दस अंदर किताब निकास अंदर जाबिर बिन अब्दुल्लाह कर रिवायत दपान रसूलुल्लाह फरमो ये गैर महरम खातून को नजर पेवान फौरी तौर जो पन्निस बतस निश पन्निस बतस निश यह ख्वाहिशात नफ्सानी ख्वाहिशात पूरा करान, ताकि दिलस मज तुम ख्यालात वजह ये ख्यालात चलान, यम ख्यालात रोजन तुम दिलस अंदर कहीं, फौरी तौर जो पन्निस बतस निश बे आज को एजुकेशन आज जरूरी पन्न चश्मन हज हिफाजत कर। उलमाए किराम लेखान दपान को एजुकेशन गई यह अनो माज, अत माजस थो न लिफाफ न कि त्रो इथे पे पत्थर सड़क पे पे ओन ब्योर अमिस बोछ लजम पे त्रो ये पत्थर दपान यह ब्रोर कर जरूरी माजुक शिकार। दपान इथे पे यम शुर क्लासन मज पान दपान उन खुद जरूरी यम गसन चश्मन हज हिफाजत, दपान यह अमि माज मिसाल इथे। वो सवाल पैदा सपदान यह गसल बसर यह कम चीज सत अत फरमो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अकोई इलाज सह फरमोक निकाह। निकाह सह क्या गसान चश्म झुकान। बुखारिस अंदर सहीम जिल्दस अंदर अथ पे कर इख्तिताम किताब निकास अंदर हजरत इब्न उमर रज़ियल्लाहु अन्हु रिवायत करान दपान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो अस या माशर शबाब ए नौजवान चो जमातो मन निस्तता अल बाअत युस तोह मज इस्तिताअत थवान निकाहच ताकत आछन सह करि निकाह फल यतज़व्वज सह करि सा निकाह फइन्नहु अगद्दु लिल बसर। यह निकाह कर तुज चश्म थवान बोन कुन, यह नजर झुकावान तुम व अहसन फरज बे शर्मगन हज हिफाजत करान वमन लम यस्तती फअलैहि बिस्सौम यमिस इस्तिताअत आस थवान कि सह कर निकाह तमिस पता यह कि सह थन तेल रोज फइन्नहु लहु विजाउन यह अमि खतर बनान डाल। गो कुरान मजीद हदीस मुबारक अमुक इलाज तम बयान करने यह चश्म कम झुकन। तो कुरान मजीद अत सूरह नूरस अंदर फरमान अख खिताब सपदान मोमिन मर्दन तह मोमिन खवातीन कि पन्न चश्मन हज कर हिफाजत, यह गोडनुक चीज़। और दोयमिस जुमास करो इंशाल्लाह बयान कि पर्दे अम पोतस चश्मो पे पन जिसम अत पे कत आम फजीलत बयान कर रसूल अम खतर कि अमि खतर पर्द जरूरी करान, चाहे मोज आ बेन आ मर्द आ। अल्लाह ताला कुन दुआ अल्लाह ताला दिन बोजन सत अमल कर तौफीक। पाक परवरदिगारा बीमारन कर शिफा, या अल्लाह हस्पतालन अंदर बीमार तिमन कर शिफा, या अल्लाह घरन अंदर बीमार तिमन कर शिफा, या अल्लाह मौसम बीमारन कर शिफा, या अल्लाह बुजुर्ग बीमारन कर शिफा, या अल्लाह सानिन वालिदीन कर मगफिरत, या अल्लाह सानिन अमवातन कर मगफिरत, या अल्लाह बे औलादन सो सालिह औलाद, या अल्लाह कर्जदारन कर्जस अदा, या अल्लाह कर्जदारन कर्जस अदा, या अल्लाह बेरोजगारन सोज रुत रोजगार। सुब्हान रब्बिका रब्बिल इज्जति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाह।